मे मयच्च मे प्रियच्च मे कामच्च मे कामच्च मे सोमनसच्च मे पत्रच्च मे श्रेयच्च मे वदच्च मे एतच्च मे भगच्च मे द्रविणच्च मे यत्ताच्च मे दत्ताच्च मे चेमच्च मे धृतच्च मे विष्णुच्च मे माच्च मे संबिच्च मे ज्ञात्रच्च मे सूच मे प्रसूच मे तीरच्च मे लयच्च मे वृतच्च मे च्वच्च मे वश्च मे जीवातच्च मे दीर्घायुत्तच्च मे नमित्रच्च मे वयच्च मे सुगच्च मे दिनच्च मे सूचच्च मे दिनच्च मे ऊर्च मे सोनृताच्च मे पयच्च मे रसच्च मे ऋतच्च मे च्वच्च मे नामश्च मे जीवातच्च मे दीर्घायुत्तच्च मे नमित्रच्च मे वयच्च मे सुगच्च मे दिनच्च मे शुक्रवस्य ज्योतिरतेजस्य वस्तुयत्पुनः तच्छिद्रेण वसुसूर्यस्य रश्मिभिः गणानां त्वा गणपतिगं भवामहेकविंगवेनमुपवस्त्रवस्तमं ज्येष्ठराज्यं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोतिभिर्देवसादनं श्री महागणपते नमः स्वप्रकाशो महातेजो सर्वांग श्री नमः स्वाहाय